अरे काहू उ बरस से खेतवा में बैठ के झाल बजावत तारलू। अभी तक 10 कट्ठा खेत ना रोपाइल हमार और बोलत तारलू 500 रुपया कट्ठा चाही धान रोपाई। हमार समोसा भी खा गईल लोग, पकौड़ी भी लिया के खियनी और अभी तक हमार 10 कट्ठा खेत ना रोपाई। बताव कैसे चली धर्म करम। तहरा लोग जैसा जाना हमके नाही चाही। अगला बेरी मत अइहा लो। एकरा से कामे नइखे होत, बोलतिया हमरा निहुरले नइखे जात। तनी हमरो हिस्सा रोप दलो और ओकरो हिस्सा रोपतानी सन त लेट हो गइल है। ओइसे हमनी के गलती थोड़ा बा, हई मोटकी कजली के गलती बा। अच्छा ई बात बा। तरे कजली सुन ले, अगला बेरी हमारा खेत में मत अइहे। ते खेसारिये भैया के खेत रोपी है, उनकरे खेत लायक ते बाड़ी। हमारा खेत में नजर अइबे तो उठा के पटक देम और यही लेवाई में सटक देम। अच्छा टुनटुन जी, अगला बेरी हम खेसारिये लाल के खेत में काम करम, तहरा जैसन जमींदार के खेत में काम करे ना आइम। तू तो एगो समोसा खियावत रह और ऊपर से बहुत ज्यादा बोलत रह। खेसारी लाल जिलेबी अब पूरी खियावलन तब इतना ना बोललन। तहरा खेत में ना आइम, जा ठीक बा। अच्छा काजल तू मत आइहा, हम अक्षर आइम सन टुनटुन जी के खेत में काम करे। ये बहुत बढ़िया आदमी हवन, अहिरान स्टार हवन। इनकर खेत में काम करे के बहुते मन करेला। ठीक बा टुनटुन जी, हमनी के आइम सन। धन्यवाद।